नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. पळोवया आयच्यो खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयज संसदीय मतदारसंघ वाराणसीत पावल्यात. ह्या भेटेत प्रधानमंत्री 6,700 कोटी परस चड कल्याणकारी येवजण्यांचो शुभारंभ आणि लोकार्पण करतले. ह्या भेटेर प्रधानमंत्री सेग्रा स्पोर्ट्स स्टेडियम तशेंच शंकरा नेत्रालयाचो शुभारंभ केला. वट्ट 23 येवजण्यांचो शुभारंभ प्रधानमंत्री वाराणसीत करतले. हातूंत 2,870 कोटी रुपया खर्चून लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळाचो रनवे विस्तार जातलो. तशेंच एका नव्या टर्मिनल भवनाचो बुन्यादी फातर बसयतले. आग्रा विमानतळाचेर 570 कोटी रुपया खर्चून सिव्हिल एन्क्लेव्हचो बुन्यादी फातर बसयतली. बागडोगरा विमानतळाचेर सिव्हिल एन्क्लेव्हाचो बुन्यादी फातर प्रधानमंत्री बसयतले. जाल्यार रिवा विमानतळाचेर महामाया विमानतळाच्या टर्मिनलाचे ते उक्तावण करतले. प्रधानमंत्र्यांच्या भेटे संदर्भात भाजपा जिल्हो प्रभारी अरुण पाठक हांणी सांगले की प्रधानमंत्र्यांच्या फुडारपणाखाला वाराणसीत खूप बदल जावपाक लागल्यात. शंकरा नेत्र इस्पितळाचे दोतोर R.V. रमण्णा हांणी आपली प्रतिक्रिया उक्तायल्या. बनारस के लोगों के जीवन में एक उमंग आए, बनारस के लोगों का एक जो रहन सहन का स्तर वो बढ़े. आप देखेंगे 10 वर्षों में उसमें गुणात्मक चेंज आया है. Very happy occasion because he is going to inaugurate the divine presence of Kanchi Shankaracharya. He is coming all the way from Kanchipuram to participate in this program. दिल्लीतल्या रोहिणी जिल्ह्यातल्या प्रशांत विहार वाठारातल्या CRPF विद्यालया भायर आयज स्फोट जालो. विस्फोटा उपरांत ह्या वाठारात धुंवराचो लोट भायर सरलो. ताका लागून थळावे लोक भियाले. सकाळी 7:50 हो स्फोट जालो. उपरांत ह्या वाठारात पुलिसांनी वेढो घालून तपास कामाक सुरवात केली. ह्या स्फोटाचो आवाज इतलो व्हड आशिल्लो की लागसारच्या दुकानांच्यो हारशे लेगीत फुटले. सध्या स्फोटाच्या कारणाचो तपास सुरू आसा. उत्तराखंड वाठारात सुरू केल्ली हेलिकॉप्टर सेवा बरे तरेन चलता. उत्तराखंडातल्या प्रत्येक वाठारात हवाई मार्गान जोडप तशेंच पर्यटनाक चालना दिवप हो ह्या सेवे फाटलो उद्देश आसा. मुखेलमंत्री पुष्कर सिंग धामी हांणी 10 ऑक्टोबराक अल्मोडा ते देहराडून मेरेनच्या हेली सेवेचो शुभारंभ केल्लो. थळाव्या लोकांचे म्हणणे आसा की सरकारान सुरू केल्ली ही हेली सेवा तांच्या खातीर वरदान आसा. हे सेवेक लागून तांचो वेळ वाचता. अभी यहाँ पे अल्मोड़ा से देहरादून और देहरादून से अल्मोड़ा की सर्विस शुरू हुई है, जिसमें 4,990 रुपये का किराया तय किया गया है. और यात्री यहाँ पे ये टाटिक हेलीपैड है, यहाँ पे अल्मोड़ा से सिटी से यहाँ पे आ सकते हैं. और यात्रियों से अनुरोध है कि वो अपने बैगेज में कोई भी धारदार सामान न लाएं. यहाँ पे हेली सेवा जो अभी स्टार्ट हुई है कुछ समय से, इससे लोगों को काफ़ी फ़ायदा मिल रहा है. समय की काफ़ी बचत हो रही है और यहाँ पे हमारे गाँव वालों को भी काफ़ी इसका सौभाग्य मिला है की यहाँ पे हेली सेवा स्टार्ट हुई है. देशाची राजधानी दिल्लीत हवा प्रदूषण दिसांदिस वाढत आसा. राजधानीत एअर पोल्युशन इंडेक्साची परिस्थिती हाताभायर पावल्या. यमुना न्हंयेत लेगीत कोयरा प्रदूषण जाला. या प्रदूषणाक लागून लोकांक भलायकेची समस्या निर्माण जाल्यात. दिल्ली आणि NCR वाठारात धुक्यासारखे प्रदूषण भल्ला. आनंद विहारात एअर पोल्युशन इंडेक्स 454 पावला. जाणकारांनुसार ही परिस्थिती चिंताजनक आसा. दिल्लीचे प्रदूषण मंत्री गोपाळ राय हांणी दिल्लीतल्या प्रदूषणाच्या परिस्थितीचेर चिंता उक्तायल्या. आनंद विहार हे दिल्लीचे बस टर्मिनल असून उत्तर प्रदेशांतल्यान डिझेल इंजिनाच्यो बसी मोठ्या प्रमाणात ह्या स्थानकाचेर येतात आणि ताका लागून प्रदूषण वाडला अशें तांचें म्हणणें आसा. उत्तर प्रदेश आणि दिल्ली हांच्या जोडपालवान प्रयत्नान प्रदूषण कमी करूंक जाता अशें तांणी सांगलां. दिल्ली के अंदर अभी जो प्रदूषण का स्तर है वो पुअर कैटेगरी में है, लेकिन आनंद विहार का पिछले हम 4-5 दिनों से देख रहे हैं कि प्रदूषण का स्तर काफी बढ़ रहा है. उसको निरीक्षण करने के लिए मुख्यमंत्री जी के साथ हम यहाँ पहुंचे थे. हमने चारों तरफ जो निरीक्षण किया उसमें मुख्य तौर पर 4 चीजें समझ में आ रही हैं. एक तो कि यहाँ पर इस सड़क के इस पार दिल्ली का बस अड्डा है आनंद विहार, और ठीक इसके सामने कौशाम्बी का बस अड्डा है. बड़े पैमाने पर उत्तर प्रदेश से डीजल की बसें यहाँ पर आ रही हैं.
और जिनका धुआं जो है वो पूरे दिल्ली के पोल्यूशन से डबल कर दे रहा है। दूसरा जो है यहाँ पर आरआरटीएस का एक प्रोजेक्ट चल रहा है, इसके जो है डस्ट पोल्यूशन का सोर्स इसमें एक्स्ट्रा दिख रहा है। तीसरा जो है यहाँ पर जो डिपो है आनंद विहार का, यहाँ की सारी बसें के एग्जिट का रास्ता जो है वो जो मॉनिटरिंग स्टेशन है उसके बगल से ही जा रहा है। हळदोणेच्या सेटलमेंट झोनातल्या शेतकी जमिनीच्या रूपांतरणासंदर्भात अडचणीत आयिल्ले राज्याचे मुखेल सचिव पुनीत कुमार हांची गोंयांतल्यान दिल्लीत बदली जाल्या। गोंयासयत हेर राज्यांतल्या सचिवांची बदली दिल्लीत जाल्या। पुनीत कुमार हांची बदली राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सचिव पदाचेर जाल्या। पुनीत गोयल हे या दिसांनी जमीन रूपांतरणाच्या प्रकरणात वादात सापडिल्ले। हळदोणेच्या 1875 चौरस मीटर शेतकी जमनीचे सेटलमेंट झोनात बदल केल्ल्याचो दुबाव तांचेर आसा। 24वी राष्ट्रीय पॅरा स्विमिंग वस्तादपणाचे फुडारपण गोंय राज्य करता। ऑक्टोबराच्या 19 तारखेक सुरू जाल्ली ही सर्त 22 ऑक्टोबर मेरेन चलतली। राज्य दिव्यांग आयोग तशेंच भारतीय पॅरा ऑलिंपिक समिती आणि गोंय खेळा प्राधिकरणाच्या जोडपालवान ही सर्त जाता। पणजेच्या साग मैदानावेल्या स्विमिंग पुलार ही सर्त जातली। मुखेलमंत्री डॉ प्रमोद सावंत ह्या सर्तीचे उक्तावण करतले। या वेळार खेळा मंत्री गोविंद गावडे, समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय, राज्यसभा खासदार सदानंद शेट तानावडे आणि हेर मानेस्त हाजीर आसतले। या संदर्भात घेतिल्ल्या पत्रकार परिषदेत समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय हांणी ह्या सर्तीबद्दल अधिक माहिती दिल्या। This event brings together over 518 para swimmers competing in 300 races who are participating from 28 different states, and additionally we have about over 300 officials who have come down to make this grand event a very successful one. You know, I'm thrilled to acknowledge that our venue, the SAJ swimming pool, has been made fully accessible, meeting international standard, and thanks to the unwavering support of Honorable Minister for Sports, Sri Govinda Gowde and our own Honorable Chief Minister of Goa, Dr. Pramod Sawant. INS त्रिखंड आणि डॉर्नियर मॅरिटाईम पेट्रोल एअरक्राफ्टान इंडो ओमान द्विपक्षीय नौसेना सरावात वाटो घेतलो। बंदर आणि दर्या वाठारात अशा 2 विभागांनी ही कवायत झाली। दोन्ही पक्षांच्या नौसेना अधिकाऱ्यांनी ह्या संदर्भात भासाभास केली। हातूंत विचारांचे दिवप घेवप जाले। बायलांच्या T20 क्रिकेट विश्वचषकाच्या फायनलीत आयज सांजे दुबय आंतरराष्ट्रीय स्टेडियमाचेर न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका पंगडा मदीं खेळ जातलो। हो खेळ सांजे 7:30 वरांचेर सुरू जातलो। 2016 उपरांत पयलेच खेपे बायलांच्या T20 विश्वचषकात एक नवो पंगड जैतिवंत जातलो। पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळार लेगीत पळोवपाक शकतात। ते खातीर आमचे एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवपाक शकतात। तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228 चेर पळोवपाक शकतात। आता हे खबरापत्र हांगाच सोंपता। परत मेळुया आज सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रात। नमस्कार।